मौन साल केह् ऐ? मौन साल ओह् ऐ ना, जिसलै कोई समझ निं औंदा कि केह् होंदा पेआ ऐ ईश्वर आह्ले पासों, कोई मशवरा निं लब्भे करदा ऐ, कुछ निं लभदा पेआ ऐ, कुछ मसूस निं होंदा पेआ ऐ, शैतान अपने पंजें गी फैलांदा पेआ ऐ। जे तुस अपने गी संभालने आस्तै पूरा जोर लांदे पे ओ, मिगी लगदा इत्थै आए बड़े लोकी मौन वर्षां च जिया दे हन। वचन 2, ईश्वर ने मिगी गलाया, "दर्शन आह्ली लिखी दे, बल्कि पट्टियां उप्पर साफ-साफ लिखी देओ, ताकि दौड़दे होए बी पढ़ेआ जाए अरामे ने।" ओह् गलाए करदे हन, अपने दर्शन गी अपने जीवन दे लेई तय करके वचन जेह्ड़े ईश्वर ने गलाए हन, ओह् तुं'दे सामने होए, जिन्ना कि तुस छेती तो छेती दिक्खी सको, कि'यां कि इस दुनिया च इन्ना किश घटदा पेआ ऐ, कन्नै वक्त दी कमी ऐ, युद्ध दी भरमार ऐ, ते उसी दुश्मना आह्ले पासों होर फैलाया जंदा पेआ ऐ, जेह्ड़ा असां दे दिलो दिमाग च ऐ। अते मते ओहो जे हालात हन जेह्ड़े ईश्वर कन्नै निं मिलदे। जे अस ईश्वर दे वचन गी अपने सामने निं रखदे, ते अस सारा किश भुल्ली सकदे हां। इस करी के असां दे सामने कोई सुपना, कोई मकसद जां इक दर्शन होना चाहिदा ऐ अपने जीवन दे लेई, अग्गें बधन लेई। तुं'दा दर्शन ऋण कन्नै भरेआ होई सकदा ऐ, जां तुस अपने च बदलाव दिक्खना चांह्दे ओ। हो सकदा ऐ तुस भैड़े सुभाऽ आह्ले, गुस्से आह्ले बंदे ओ ते तुं'दा दर्शन होए शक्ति ते नंद अपने जीवन च। तुस एक्टर जां एक्ट्रेस बी होई सकदे ओ जां बनना चांह्दे ओ। शायद तुस गायक बनना चांह्दे ओ, प्रचारक, जां शायद तुं'दा मिशनरी बनने दा सुपना होए। खैर, जो बी होए, मिगी उम्मीद ऐ तुं'दा अपनी जिंदगी दे लेई कोई ना कोई मकसद जरूर ऐ ते उस दर्शन गी तुसें गी अपने सामने रक्खन दी लोड़ ऐ, कि'यां कि शैतान इक सुपना चोर ऐ। उसदी हर बेल्लै कोशिश रैंह्दी ऐ असां दे सामने सुपने कामयाब ना होई जान ते ओह् चीज होई ना जाए जेह्ड़ी उसी भैड़ी लगदी ऐ। सुपने गी पूरा करन दे लेई जां चीजां गी उं'दे अंजाम तक पजान दे लेई उं'दा इंतजार करन दे बजाए ईश्वर उप्पर छड़ी देना चाहिदा ऐ। तुसां चों किन्ने सैह्मत हन कि असां गी सारा किश ईश्वर पर छड़ी देना चाहिदा ऐ? कि'यां कि इस दर्शन दी गल्ल नियत वक्त उप्पर पूरे होने आह्ली ऐ, वरना इसदे पूरे होन दा बड़े वेग कन्नै होंदा ऐ। एह् ना छल, ना दुखी, देर चाहे होई जाए, फल मिट्ठा होंग, कि'यां कि ओह् जरूर पूरी होंग जो अपने नियत वक्त तो पिच्छे निं हटी गए। दर्शन हाल्ले बी नियत वक्त दे लेई हन। नियत वक्त रुचिकर गल्ल ऐ, क्योंकि ओह् कुसै गी बी निं पता कि ओह् कदें ऐ। कहना बड़ा आध्यात्मिक लगदा ऐ। आहो, में कैंह्दी आं नियत वक्त। हां, हां, में तुसें गी कैंह्दी आं कि नियत वक्त उप्पर ते अस बड़े उत्साहित होई जंदे हन कि एह् वचन ईश्वर आह्ले पासों ऐ, पर सच्च एह् ऐ कि अस हल्ले बी किज निं जानदे, कि'यां कि ईश्वर असें गी दस्सन लेई निं जानदे कि ओह् चांह्दे हन कि अस उस पर विश्वास करिए कि असां दा वक्त ओह्दे हत्थां च ऐ। होई सकदा ऐ कि तुस विश्वास करा दे ओ ते तुं'दे बच्चे, तुं'दी पत्नी जां पति जां मां-प्यो, ईश्वर दा अनुग्रह होंग। कदों ईश्वर, कदों? मिगी अंदाजा नेईं। कदों दी चिंता ना करो, बल्कि चिंता गल्ल दी करो कि ईश्वर करदे होए तुस कर्म केह् करा करदे हन। क्या इसी मिगी मुड़ी के दोहराने दी लोड़ ऐ? शायद कुसै मिस कीता होए। इस गल्ल दी फिकर ना करो कि कामयाबी कदों लब्भी। फिकर इस गल्ल दी ज्यादा करो कि इंतजार करदे होए तुं'दा बर्ताव किहो जेहा ऐ। ईश्वर दी हर क्रिया दे पिच्छे इक उद्देश्य ऐ। अनुवाक्य 4 गी दिक्खो, ओह्दा मन फुल्ले दा ऐ, ओह्दा मन सिद्धा नेईं ऐ, पर धर्मी अपने विश्वास दे जरिए जीवित रैंह्ग। उदंड बंदा चीजां दे अपने आप होन दा प्रयास करांगा, जेह्ड़ा मता भैड़ा ऐ। अस इब्राहिम ते सारा दी मिसाल लेई सकदे हां। उ'नें गी ईश्वर ने पुत्तर देने दा वचन दित्ता, पर इस कन्नै उं'दी सोच तो बी ज्यादा वक्त लग्गे दा है। इस करियै उ'नें गी इक विचार सुझेआ। बच्चा कौन हा? उं'दी सोच प्रतिफल। ते एह् बाइबल दे पूरे धार्मिक समुदाय दी नुमाइंदगी करदा ऐ। ईश्वर कन्नै रिश्ता बनान दा अपने स्वयं दे प्रयासां कन्नै, ते इस दा जन्म होआ हा, जेह्ड़ा वचन दित्ता बच्चा हा। इस्माइल दा मतलब हा योद्धा ते इंसाफ दा मतलब हा ठहाका। तुस जां तां नंद चुक्की सकदे ओ जां ठहाके दा, जां हर बेल्लै होने आह्ली लड़ाई दा। एह् इस उप्पर निर्भर करदा ऐ कि तुस चीजां गी अपने हत्थ च लेई के आपूं अपना जीवन चलाना चांह्दे ओ जां तुस इंतजार करना चांह्दे ओ ते सारा किश ईश्वर उप्पर छड़ी देना चांह्दे ओ। इब्रानियां 10 च बाइबल गलांदी ऐ कि ईश्वर खुश नेईं हुंदे जिसलै उसी डर कन्नै याद कीता जंदा ऐ कि स्हेई वक्त उप्पर आंगा। इस विच ओह् नेईं चांह्दा ऐ कि धीरज खोई दे जां छड़ी दे। ओह् चांह्दा ऐ कि अस उसदी राह जोइये। हुन मिगी यकीन ऐ कि जीवन दे इस वक्त च तुसां चों बहुतेआं दा वक्त एहो जेहा चले करदा ऐ, जि'यां कि में मौन वर्ष गलांगी, जां तुस इन्ना सोचो कि इक किश्ती च ओ जेह्ड़ी तूफान च घिरे दी ऐ ते यीशु तुं'दी किश्ती गी तलाटी च सुट्टे दे हन ते तुं'दी समझ च नेईं आंदा पेआ ऐ कि तुं'दे गी किश गलांदा कैं निं ऐ। कि'यां ओह् तुं'दे गी गल्ल निं करे करदे हन? चंद सालां पैह्ले ईश्वर गी आखे करदी ही में, "ईश्वर, में तुं'दे पासों लंबे अरसे तो किज निं सुनेआ, तुस कि'यां निं कुछ करा दे हन मेरे आस्तै? मेरे लेई कोई खबर पुज्जे।" दरअसल खबर निं आनी, ईश्वर दी खबर ऐ। में सोचेआ ईश्वर दी स्तुति करां, में ओही करां जेह्ड़ा वक्त करा दा हा। जे तुसें लंबे अरसे तक ईश्वर आह्ले पासों किज निं सुनेआ, ते ओही करदे र'वो जेह्ड़ा उस तों पिछली बार तुस सुनेआ हा। आमीन। जे ईश्वर कुछ कहना चाहंगे, तो ओह् अपने आप ही जाहिर करगे। हर इक आदमी या औरत जिन्हां गी अस बाइबल च दिक्खने आं, हर बंदा जिसी में जानदी आं कि ओह् किज ना किज करा दा हा ईश्वर दे राज च, या जिसी अपने जीवन च मतियां कामयाबियां हासल कीतियां हन, उन्हां गी लंघना पेआ, जिसी में गलांदी आं मौन वर्ष। मिगी ईश्वर दा बुलावा आया 1976 च, शायद ओह् म्हीना हा मार्च या अप्रैल। उस मिगी स्पर्श कीता हा काफी रूप कन्नै फरवरी च। में उसदे लेई बिलखे करा दी ही ते ईश्वर कन्नै मेरा रिश्ते पैह्ले तो ज्यादा वास्तविक होई गेआ। जिसलै कि में चर्च जाने आह्ली क्रिश्चियन ही, में ईश्वर दे बारे च जानदी ही, पर मिगी निं लगदा हा कि ईश्वर गी जानदी आं। ते इक फर्क बी ऐ, ईश्वर गी जानना, इसदे लेई तुं'दे गी उं'दे वचनां उप्पर अमल करना होग ते विश्वास जित्तना होग। जि'यां-जि'यां तुस सिखदे ओ, उ'यां-उ'यां ईश्वर दा अनुभव करदे ओ। ते जि'यां ही में अपने पति दी सिक्ख सुनदी आं, जेह्ड़ी इक कैसेट ही, ओह् इक शक हा, Cross Over to the Other Side। ते में कुसै गी बी पूरे 1 घंटे प्रवचन करदे होए, जिस च मेरी रुचि ना होए, वास्तविकता च में कदें कुसै गी पूरा 1 घंटा धर्मोपदेश करदियां निं दिक्खेआ। असेंगी लंबे धर्मोपदेश नेईं लभदे हन, छोटे स्क्रैच ते छोटे धर्मोपदेश। ते यथार्थ च कुसै ने मेरी रुचि पूरी 1 घंटे तक बनाई रक्खी होए। मिगी ईश्वर दा बुलावा आया जिसलै में बिस्तर लाए करदी ही। एह् बड़ा रुचिकार ऐ जे तुस अपना कम्म करदे रौह्गे, भाएं ओह् कोई बी कम्म होए, ते तुसें गी फटाफट करना ऐ। जे ईश्वर गी बी तुं'दी लोड़ ऐ, तुसां उप्पर जाहिर करी देंगा। में बिस्तर लगाए करदी ही, मिगी आवाज सुनाई दित्ती, जां सुपना आया, जां दर्शन। में उसी अपने उप्पर इस तरह स्पष्ट करी सकदी आं, मेरे च इक तीव्र इच्छा जागृत होई कि इक लुभावनी इच्छा मेरे अंदर समाई गेई, ते जो में सोचेआ हा, जिस उप्पर मेरा विश्वास हा, उसी ईश्वर ने ही मेरे मनै च पाया हा। कुसै दिन दुनिया भर च में घुम्मी गै वचन दी शिक्षा देंगी ते इक बड़ी जेही रीचिंग मिनिस्ट्री बनांगी, ताकि लोकी ईश्वर गी जानी सकन। हुन उस दिनै तो लेई के इस दिनै तक जेह्ड़े बी केई-केई सालां अंदर बदली गे हन, ओह् तीव्र इच्छा कदी निं गेई। इच्छा प्रेरित करदी ऐ, इच्छा अग्गें बधांदी ऐ। केह् होंग उस बेल्लै जिसलै असां च एह् इच्छा निं जागगी? इस करियै एह् कहना बेवकूफी होंग, "में एह् निं करी सकदा, में ओह् निं करी सकदा, में एह् निं करी सकदा।" जानदे ओ, तुसां च तीव्र इच्छा शक्ति होए तां तुस कर्जे तो मुक्त होई सको कि मेरे उप्पर ना भड़को। जिसलै में गलावां कि में कुसै दा तिरस्कार निं करा दी, जे तुस अपनी तीव्र इच्छा गी इस्तेमाल करना चांह्दे ओ तां इस्तेमाल करो। जे तुं'दी तीव्र इच्छा ऐ कि तुस तंदरुस्त रवो ते तुं'दा शरीर सुडौल होए, ते तुस करगे। असें गी ब्हाने बनाने तो बचना पौंग, कि'यां कि एह् सारे दे सारे ब्हाने इक घेरा बनांदे जांगे, इक बारी नेईं, हर बारी। मिगी अचरज होंदा ऐ, मेरी तीव्र इच्छा ने मिगी गतिशील रक्खेआ पिछले 30 सालां तो। खैर, जे में एह् सोचेआ हुंदा कि मती तेजी कन्नै हुंदा पेआ ऐ, ते में फौरन कुसी ट्रैवलिंग मिनिस्ट्री कन्नै जुड़ी गेई हुंदी, पर सच्च एह् हा कि में 5 साल में बाइबल गी पढ़ाया हा, 20-25 लोकां गी। में अपने लग्गे लगाई नौकरी छड़ी दित्ती मिनिस्ट्री त्यार करन च, ते में सोचेआ, ईश्वर अपनी कुसै चमत्कारी शक्ति कन्नै धन दा इंतजाम करी देंगे, कि'यां कि में इन्ना बड़ा त्याग कीता हा, फिर बी 6 साल लग्गे। असां गी हर चीज दे लेई हर म्हीने ईश्वर उप्पर निर्भर रैह्ना पौंदा। ते एह् चमत्कार ही हा कि असां दे खर्चे पूरे होए करा दे हे। में 1 हफ्ता नेईं, 2 हफ्ते नेईं, 6 साल आखेआ ऐ। ते केई बारी एहो जेहा वक्त बी आया जिसलै मेरी समझ च किज निं औंदा पेआ हा। में सोचदी ही कि ईश्वर, जे तूं मिगी सद्देआ ऐ ते में एह् त्याग करा दी आं, ते तुस सामने कैं निं आ दे हन? ते में रोने लगदी ते गलांदी, "में छड़ी दिंगी ते चली जांगी।" ते फिर में उठदी तां फिरी में निं करदी, तां में फिरी रोने लगदी तां गलांदी, में गलांदी, "में छड़ी दिंगी, में चली जांगी।" तां बी में उठदी तां फिरी ओही करदी, कि'यां कि में कही सकदी ही कि जिसलै में वचन पढ़न दे लेई अपना मूंह खोलदी ही कि ईश्वर ने मिगी चुनेआ ऐ एह् करन दे लेई, में कदें बी प्रवचन दा सबक नेईं लित्ता, उपदेश दे ताने-बाने नेईं बुने, में कदें सबक नेईं लित्ता ते ना ही मेरा कोई व्यावसायिक प्रशिक्षण ऐ। एह् किस तरह कीता जंदा ऐ? में दस्सना चाह्न्नी आं कि जिसलै में अपना मूंह खोलदी आं ते ओह् ईश्वर दा इनाम हुंदा ऐ जेह्ड़ा मेरे च कम्म करे करदा ऐ। एह् मिगी अचरज च पाई दिंदा ऐ। होरां दी तरह 6 साल किज दिन नेईं, 5 साल में घर अंदर बाइबल पढ़ाई, किज बी धन हासल निं होएआ। उं'दे जान ते बाद कोई बी सफाई करन च मदद करने आह्ला निं हा। लोक बड़बड़ांदे, भुन बनांदे ते शकायत करदे हे। आहो, बाइबल दे निक्के जेह् अध्ययन उप्पर बी। पर ओह् आंदे हे ते में प्रवचन करदी रेही, ते ओह् आंदे रेह् ते में प्रवचन करदी रेही। फिर 5 साल दी समाप्ति उप्पर ईश्वर ने गलाया, "दिक्खो, किज नमां करदे हां।" ते में गलाया, "ओ।" चली पेई अपनी। खैर, 1 साल तक में किज निं कीता। एहो जेहा लग्गेआ कि ईश्वर ने मिगी स्थापित कीता हा। तां में चकराई गेई ते 19 सालां दे दौरान शैतान ने मिगी कायल करी दित्ता कि मिगी मिनिस्ट्री दा झंझट बंद करियै इक आम औरत बनी जाना चाहिदा ऐ। ते मेरी गुआंढन मिगी सलाई दा कम्म सखान दी कोशश करन लगी ते में घर दे पिछवाड़े च टमाटर उगान दे लेई डेव कन्नै गल्ल कीती। में सोचे करे दी ही कि टमाटरां कन्नै मेरे पति दे कपड़े दा खर्च करी पांगी। साल भर डरावने सुपने आंदे हे। टमाटरां कन्नै नफरत होई गेई, कपड़ेआं कन्नै नफरत होई गेई। में डेव दे कन्नै शॉर्ट्स दा जोड़ा बनाना चाहेआ। समाप्ति दे बाद में गोंद लानी चाही। ओह् कदें इद्धर होई जंदी, कदें उद्धर होई जंदी। तां जेबां शॉर्ट्स तो बी लंबियां होई गेइयां। कि'यां नेईं तुस एहो जिहियां चीजां करना बंद निं करदे जिसदे लेई तुस चुने निं गे ओ, ते ओह् करना कि'यां निं शुरू करी दिंदे जिस लेई तुस चुने गे ओ? उसने गलाया, "टमाटरां तो बचाना मेरा फर्ज नेईं ऐ।" में कदी निं गलाया कि टमाटर उगाओ, ते एह् हा मूर्खता कन्नै भरेआ होआ साल। किज बी निं होआ दा हा, किज नेईं होआ दा हा। पर तुस जानदे ओ, किज ते होआ दा हा, कि'यां के उस साल मिगी लग्गेआ कि क्या मिगी किज सिक्खना ऐ अगले स्तर तक पुज्जन दे लेई? मिगी सिक्खना ऐ अपने लेई, ना कुछ कुसै कन्नै तुलना दे लेई। ते ना ही इस भावना दे तैह्त कि तुसां च अतिरिक्त किज होर बनना ऐ जेह्ड़ा बी सामान्य ऐ। मिगी एह् जेहा किज नेईं करना ऐ जेह्ड़ा दुनिया दी नजरां च बिल्कुल सामान्य ऐ। मिगी ईश्वर दे रस्ते उप्पर चलना हा ते अपने आप गी बदलना हा, ते शायद ईश्वर मिगी एही करवाना चांह्दे हन। ते ईश्वर ने उस साल बहुत किज कीता, पर मेरे हालातां च कोई तब्दीली नेईं कीती, पर मेरे च किज कीता। ते तुस नेईं सोची सकदे ओ कि तुं'दे जीवन च किज करा दा हा। ओह् शायद इस करियै कि तुं'दी नजर खाल्ली अपने हालातां उप्पर ऐ। तुं'दे गी शायद अपने अंदर झांकी के दिक्खना चाहिदा ऐ, तुं'दा बर्ताव केहा जेहा ऐ मौन सालां च तुं'दा भविष्य निर्धारित करदा ऐ। गलाने दा मतलब एह् नेईं ऐ कि ओह् पूरा होंग। बहुतां गी बुलावा आंदा ऐ, पर किज ही चुने जंदे हन, उसदी इक कीमत ऐ। हर कोई उसी चुकाने गी त्यार नेईं। ईश्वर ने असां दी मुक्ति दे लेई कीमत चुकाई ऐ, पर जे तुस ईश्वर दा अभिषेक, जो असां गे जीवन च उसदी पवित्र आत्मा दी मौजूदगी दर्शांदा ऐ, उसदी कीमत चुकानी पौंदी ऐ। तुं'दे अपने सामान्य जीवन च ईश्वर तुं'दे गी बहुतियां चीजां सखांदा ऐ ते बहुतियां चीजां जेह्ड़ियां ओह् सखाना चांह्दे हन, ओह् तुस सेमिनार च नेईं सिक्खी सकदे ते ना ही सिक्खी सकदे हन बाइबल कालेज च। तुं'दे गी सिद्धे ईश्वर तो सिक्खना होंग, खाल्ली ईश्वर तो। बहुते-बहुते अहम पाठां च जेह्ड़े में अपने जीवन च सिक्खे, पंसारी दी दुकाना च सिक्खो। इन्ने विस्तार च जाने दा वक्त नेईं ऐ, पर ईश्वर तुं'दे गी सखांगा, तुस जरा बी ओ। यीशु ने बी मौन वर्ष बिताए हन। लूका 2:21, जिसलै 8 दिन पूरे होए, ते उसदे खतने दा वक्त आया ते उसदा नां यीशु रक्खेआ गेआ, जेह्ड़ा सुर्गदूतां ने उसदे पेट च आने तो पैह्ले गलाया हा। ते जिसलै मूसा दी व्यवस्था दे अनुसार उं'दे शुद्ध लेने दे दिन पूरे होए ते ओह् यरूशलेम च चले गे ते प्रभु दे सामने लेआए गे। ठीक, इत्थै अस यीशु गी दिखदे आं, ओह् 8 दिन दे हे। ते जे तुस आयत 39 उप्पर जाओ तां गलांदी ऐ, ते जिसलै ओह् प्रभु दी व्यवस्था दे अनुसार सारा किश निपटाई चुके ते गलील च अपने नगर नासरत चले गे, ते आयत 40, ते बालक बधदा ते बलवंत हुंदा ते परिपूर्ण हुंदा गेआ, ते ईश्वर दा अनुग्रह उसदे उप्पर होया। ते अस यीशु गी दिखदे आं, जिसलै ओह् 8 दिनां दे हे, ते जानी के हैरानी होंग कि ईश्वर दे बारे च बाइबल च अग्गें चली के इक शब्द बी नेईं लभदा, ते ना ही सुनने गी जिसलै तक कि ओह् 12 सालां दे नेईं होई गे। ते जेह्ड़ा किश बाइबल गलांदी ऐ, जेह्ड़ा किश असांगी दसदी ऐ, ओह् एह् कि उन्हां ने बड्डे होई के केह् कीता। बधना दर्द दिंदा ऐ। ओह् हर राती च बढ़े, ओह् चतुराई च बढ़े, ओह् महिमा च बधे। तां 12 साल दे होए। आयत 42, जिसलै ओह् 12 साल दे होए ते ओह् पर्व दी रीति दे अनुसार यरूशलेम बी गे। ते जिसलै ओह् उन्हां दिनां गी पूरा करी के मुड़ने लग्गे, तां ओह् मुंडा यीशु यरूशलेम च रेही गेआ ते एह् उसदे मां-प्यो बी नेईं जानदे हे। उन्हां ने 3 दिनां दी यात्रा तय कीती ते जिसलै ओह् मुड़ा दे हे, उन्हां गी पता लग्गेआ कि यीशु उं'दे कन्नै नेईं ऐ। ओह् बी होर मां-प्यो दी तरह परेशान होई गे ते उसी तोपने निकली पे। ते जिसलै उन्हां ने उसी पाया, तां गलाया, आयत 46 दे, 3 दिन दे बाद उन्हां ने उसी मंदर च उपदेशकां दे विच बैठे, उं'दी सुनदे ते उन्हां गी सवाल करदे होए पाया। ते जिन्ने उसदी गल्ल सुने करदे हे, ओह् सब उसदी समझ ते जवाबां तो हैरान हे। उस उप्पर पैह्ले तो ही ईश्वर दा हत्थ हा। ओह् पैह्ले तो ही चुनेआ दा हा, पवित्र आत्मा दे जरिए। उसदी समझ ते उसदे जवाबां तो चकित हे। ते सब, आयत 48, उसी दिक्खी गै चकित होए दे हे। उसदी माता ने उस कोलों पुच्छेआ, "हे पुत्तर, तू कि'यां कीता एहो जेहा बर्ताव? दिक्खो, तेरा प्यो ते में कुढ़दे होए तुकी लोड़दे हे।" ते उसने उन्हां गी गलाया, "तुस मिगी कि'यां लोड़ा दे हे? केह् नेईं जानदे कि मिगी अपने प्यो दे कम्मां च लगे रैह्ना ऐ?" फिर बी में इक बड़े दिलचस्प गल्ल ढूंढी कड्ढी। उसदा एह् वक्त अपने प्यो दे कम्मां च लग्गे रैह्ना निं हा। कि'यां कि ओह् उसी घर लेआए ते ओह् उत्थै 18 साल होर ठैह्रेआ। बाइबल सिर्फ इन्ना गलांदी ऐ कि ओह् विकसत होएआ, इस करी के यीशु बी, ते एह् कोई अपराध नेईं कि तुस उस कम्म गी करना चांह्दे ओ जिस च तुं'दा विश्वास ऐ ते जेह्ड़ा तुस करना चांह्दे ओ। जिसलै तुं'दे गी ईश्वर दा बुलावा औंदा ऐ तुं'दे जीवन पर या उस चीज दे लेई जिसी तुस मनदे ओ कि ईश्वर कराना चांह्दे हन, तुस उस च इन्ना डुब्बी जंदे ओ ते सावधान निं रौंह्दे। तुस शरीरत साक्षात होई जंदे ओ ते ईश्वर दे वक्त अनुसार कम्म करना शुरू करदे ओ। कुसै दी समझ आंदा पेआ ऐ कि में केह् गलाया करदी आं? ते हुन शायद तुस बी वास्तव च कुसै चीज दे जरिए सुनी पांदे होंग जेह्ड़ी में सुनदी आं। जिसलै में एह् दो शब्द दिखदी आं, विकसित होवो, पर मिगी दर्द दा एहसास ऐ उन प्रतिशिक्षित 12 सालां दा, जेह्ड़ा 8 ते 12 सालां दे विच, ते में सोची सकदी आं कि ओह् अपने प्यो दे कम्म गी किस तरह अपने अग्गें बधाना चांह्दे हे। फिर बी उं'दे मां-प्यो उसी घर लेआए। आयत 51 दिक्खो, तदूं ओह् उं'दे कन्नै गेआ ते नासरत च आया ते उं'दे बस च रेहा। दिक्खो, असां चों बहुतेआं गी बस च रौह्ना सिक्खना पौंदा ऐ, उस कर्ता दे जिसदे अधीन अस इस बेल्ले हां। इस तो पैह्ले ईश्वर लगातार जाहिर करदे रौंह्दे कि दूएआं दे बस च किस तरह रैह्ना ऐ। ठीक, में इत्थै आई आं, में तुं'दे कन्नै गल्ल करे करदी आं, कि'यां कि ओह् खाल्ली तुसी लोक ओ जेह्ड़े उसी समझी सकदे हन। सारी दुनिया च विद्रोह दियां परेशानियां अपना मूंह बनाए खड़ियां हन। मेरा मतलब ऐ, कोई कुसै गी किज निं दस्सना चांह्दा। हर कोई अपने मनै दी करना चांह्दा ऐ, स्वयं दा कारोबार, अपने जीवन दे खुद मुख्तार, अपने वेले तो कम्म करना, मन चाहे वस्त्र पौना। जानदे ऐ, ना कोई निर्दोश, ना कायदा कानून, ना दस्सो मिगी केह् करना ऐ। ते अद्धा वक्त बेवकूफी आह्लियां गल्लां, गलतियां, अध्यात्मकता गी अजमाने दियां। खैर, जानदे ओ, पुत्तर ने जिसगी मुक्त करना चाहा, ओह् निसंदेह मुक्त ऐ। मिगी आत्मा चलांदी पेई ऐ। नेईं, जे तुआकी किश करन दी अनुमति दे अधीन आना होंग, तां सारे गलाओ, "बधो।" असें गी बधना ऐ उस बिंदु तक जित्थै अस ओह् करी सकदे हां जिसी करने दी अनुमति असें गी है। किश करन दी अनुमति असें गी ओह् करने गी गलांदी ऐ जिसी अस करना निं चांह्दे, भले ही अस उस कन्नै सैह्मत निं होन। ते में गल्ल करे करदी आं अपराधिक चीजां दी, फिर बी जे अस उस कन्नै सैह्मत निं होंदे ते असें गी करना पे इक चंगी मनोवृत्ति दे तैह्त चेह्रे उप्पर मुस्कान आनी के, "इक मिंट, मेरी गल्ल पूरी निं होई ऐ, में पूरी करना चांह्दी ही। हुन में सोचदी आं कि में बेही जां तां इक मां दी तरह तुसां कन्नै गल्ल करां।" दिक्खा, दूई चीज जेह्ड़ी ईश्वर ने कीती ही, ओह् ही मेरी मिनिस्ट्री स्तर, जिसी में अपने शैह्र दे गिरजाघर च शुरू कीता। ओह् नमां गिरजाघर हा ते में 36 दी ही तदों, ते चर्च गिरजाघर दा पोस्टर इक 26 साल दा नौजवान हा। ते जिसलै तुस 26 ते 36 दे होंदे ओ, तां तुसां बहुता किश नेईं सिक्खेआ होंदा ऐ। लगदा ऐ कि तुस सब किश जानदे ओ, पर तुस किश नेईं जानदे। तां में इक बड़े मुंहै आह्ली लड़ाकू जनानी ही, जिसी ईश्वर ने गिरजे च बठाई दित्ता, ते ओह् नौजवान मेरे व्यक्तित्व कन्नै मेल खांदा हा। ते इत्थै एह् गल्ल बी दस्सी दियां कि असां दोवां च आन वाले साल्लां च लड़ाइयां ही लड़ाइयां होइयां। पर उसदा ते उसदी पत्नी दा मेरे उप्पर अनुग्रह हा ते उन्हां ने मिगी उत्थै औरतां दे लेई बाइबल स्टडी शुरू करन दी, ते ओह् हर हफ्ते 400 औरतां दे दर कन्नै बधने लगियां ते अनंत बधी गेई, रेडियो तक पुज्जी गेइयां। असेंगी बधना ऐ उस बिंदु तक जित्थै तक अस ओह् करी सकदे हां जित्थै करने दी साकी अनुमति ऐ। किश करने दी अनुमति असेंगी ओह् करन गी गलांदी ऐ जिसी अस नेईं करना चांह्दे हन, भले ही अस उस कन्नै सैह्मत ना होइये। ते में एह् गल्ल करै करदी आं अपराधिक चीजां दी। फिर बी जे अस उस कन्नै सैह्मत नेईं होंदे आं ते असेंगी करना पौंदा ऐ इक चंगी मनोवृत्ति दे तैह्त, चेह्रे उप्पर मुस्कान लाई के, "इक मिंट, मेरी गल्ल पूरी निं होई ऐ हल्ले, में गल्ल करै करदी आं अपराधिक चीजां दी।" फिर बी जे अस उस कन्नै सैह्मत निं होंदे ते असेंगी ओह् करना पौंदा ऐ इक चंगी मनोवृत्ति दे तैह्त, चेह्रे उप्पर मुस्कान आनी के, "इक मिंट, मेरी गल्ल पूरी निं होई ऐ।" साकी ओह् बी करना होंदा ऐ कि एह् सब चीजां उं'दे पिट्ठ पिच्छे नेईं करनियां। हुन में बेही जां ते इक मां दी तरह कन्नै तुसां कन्नै गल्ल करां। जिसलै में 36 सालां दी ही तां में इक गिरजा शुरू कीता, तां गिरजे दे पोस्टर उप्पर 26 सालां दा नौजवान हा। ते जिसलै तुस 26 ते 36 दे होंदे ओ तां तुस बहुता किश नेईं सिक्खेआ होंदा, पर तुस सब कुछ जानदे ओ पर कुछ नेईं जानदे। ते में इक बड़े मुंहै आह्ली लड़ाकी जनानी ही ते ईश्वर ने गिरजे च बठाई दित्ता हा। नौजवान मेरे व्यक्तित्व कन्नै मेल खांदा हा। इत्थै एह् गल्ल बी दस्सी देआं कि अस दोआं आने आह्ले साल्लां च केई बारी लड़े बी, पर उसदी ते उसदी पत्नी दोनों मेरे उप्पर अनुग्रह हा उन्हां दा। मिगी उत्थै औरतां दे लेई बाइबल स्टडी शुरू करनी ही ते ओह् हर हफ्ते 400 जनानियां दे दर कन्नै बधने लगियां ते अनंत बधी गे, रेडियो तक पुज्जी गे इक स्टेशन उप्पर। ते 5 साल्लां बाद ईश्वर ने मिगी दस्सेआ कि वक्त आई गेआ ऐ उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम जान दा। जानदे ओ, उसदे बाद सारे दा सारा इतिहास ऐ। इक रेडियो स्टेशन 8 च ते आखिर च 150 परिवर्तित होई गेआ। ते उसदे बाद वीकली टीवी, पर फिरी डेली टीवी, ते उसदे बाद अस अग्गें ही अग्गें बधदे गे। ते अज्ज में इत्थै हां 35 साल्लां बाद, पर कोई जरिया निं ऐ एह् दस्सन दा कि जिस च में दस्सी सकां कि वक्त दे हिसाब तो केह्-केह् करना पेआ मिगी इत्थै तक पुज्जन च। इत्थै बेही के किन्ना बहुता सौखा ऐ। काश, जॉयस जेही मिनिस्ट्री मेरी बी होंदी। खैर, होंदी ऐ, पर पूरी निं होई सकदी। काश, में उस औरता साहीं होंदी जिस च 4% बॉडी फैट ऐ। खैर, ओह् एहो जेहा बी निं सोची सकदी। मेरी बी ख्वाहिश ऐ कि जिसलै में 71 दी होवां, में डेव मायर जेही चंगी दिस्सां, पर में उसी अभिलाषा करन लेई निं लब्भेआ। ओह् 50 साल्लां तों एहो कम्म करदा पेआ हा। स्हेई खांदा हा, ओह् खुश हा, चिंता नेईं करदा हा, लोकां दा आशीर्वाद है उस पर। किश दसदी आं तुआकी, ईश्वर दे दस्से अनुसार जिन्ना कर्म तुस करगे, उन्ने ही बेहतर ते नौजवान तुस दिखगे। बहुती चीजां जो, इक चीज जेह्ड़ी में सिक्खी ही, ओह् एह् कि चंगी मनोवृत्ति दे कन्नै अनुमति पाना, ते जिसलै नेईं पांदी, लगदा हा जेह्ड़ा दस्सेआ गेआ ऐ स्हेई ऐ। भले मिगी लग्गे कि मेरे कन्नै स्हेई बर्ताव होएआ कि नेईं, पर मेरे चेहरे उप्पर मुस्कान लेआना, मिगी एह् करना सिक्खना ऐ। मेरे दिलै च चंगी मनोवृत्ति ऐ ते मिगी सिक्खना ऐ बिना कुसै गी नीचा दस्सेआं उस अनुमति दे तैह्त जेह्ड़ी मिगी ही। ते किश वक्त में शायद होर इत्थै ठैहरां ते तुस कायल करो कि एह् ओह् कौन ऐ तुं'दे कोल। कि'यां कि जिल्ले तक तुस नेईं पांदे, अग्गें बधन दा कोई फायदा नेईं ऐ। इस वक्त तुं'दे चों किन्ने लोकी हन जेह्ड़े कुसै दी तरह अनुमति दे अधीन हन? ते जिस कन्नै तुस सैह्मत नेईं हैन कि एह् तुं'दे लेई सख्त ऐ। दिक्खो, इद्धर दिक्खो, भले ही तुस एहो जेही जगह पर ओ जित्थै तुं'दे कन्नै बदसलूकी होने उप्पर केहो जेहा अनुभव हुंदा ऐ? इस करी के तुस उच्ची जगह पुज्जी जंदे ओ जित्थै तुस लोकां दे कन्नै बदसलूकी नेईं करगे। किश दस्सां तुसां कि सरप्राइज, ईश्वर जानदा ऐ ओह् केह् करा दे हन। इस आस्तै तुस लोकां कन्नै बदसलूकी नेईं करगे। दस्सां कुछ में तुआकी सरप्राइज, ईश्वर जानदा ऐ कि ओह् केह् करे करदा ऐ। में प्रार्थना करदी आं कि अज्ज दी सिक्ख अपने जीवन दे मकसद सामने रखने च तुं'दे गी प्रेरणा देंगी। ईश्वर दी प्रतीक्षा करो, ओही करो जेह्ड़ा ओह् चांह्दा ऐ तुं'दे जीवन च करना। एह् यकीनन अपने लेई वरदान साबित होंग। ईश्वर दा अनुग्रह तुं'दे उप्पर बनेआ रहे हमेशा, ते तुं'दा दिन शुभ ते बधिया रहे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।